मालिक, मैं तो छोटे मालकिन के नाम ला सिर्फ जुबान बस में लाए रहेंव, अउ छोटे मालकिन ह ओती बर जाके कोन लड़का संग गुल खिलाथे ला मैं नहीं जानंव। का बोले बे? एक बार फिर से बोल तो। मालिक। कैसे रे, छोटे मालकिन सेट हो गे का घर में? अरे, टूट टाट गे का रे? नहीं टूटे हे। एला कतका टाइम के भेजे हंव टुरा जित्तू ला, अभी नहीं आए। बनिहार मन ला रोज के आबे रे कहिके। मोर मकान के काम चालू नहीं होए, परे हवय अतका टाइम ले। हेलो, हाँ, वो टेंडर के का काम होइस? मिल गे ना वो टेंडर हा? ठीक, ठीक, ठीक। अउ अगला वाला के? ओहू मिलत हे ना? हाँ, सब टेंडर ला लेना हे अपन पास। ठीक हे। मालिक त कुर्सी में बैठल छोड़ के एसो का करत हे? रह जबे मैं लेट आते। जल्दी ना आना रे। बैठ तो बैठ, बैठ, बैठ। एमा बैठा बे। अरे, एमा, एमा, एमा। कुर्सी में। एमा। अब कतका टाइम आथस? अरे का करंव मालिक, लटपट में मिले हे दू झन बनिहार। लटपट में? हाँ। तो सब कहाँ हे रे बनिहार मन ह? आते छोई, पहली मोला 120 रुपया दे। का करबे तैं 120 रुपया ल बता तो। दे ना, काम हे तो, देहे के इरादा नहीं हे का तेला बता भाई। देहे के इरादा? अरे दहा रे तो बताबे का काम हे। दे ना मालिक, 20 रुपया, 120 रुपया के पहली मोला एला बता, तैं हा औकात के बात करथस? नहीं। मोर औकात ला नहीं जाने सकते? जानत हंव मालिक। हाँ, त फिर? गाँव के गौंटिया। गाँव गौंटिया, फिर औकात के बात कैसे करथे तैं मोला? 120 रुपया दे न त मालिक। 120? ए, पहली बता तैं हा, वो बनिहार मन ला लाने ल गे रहे तेन कहाँ हे? वो मन आवत हे अभी। अउ टुरा कहाँ हे? वो दे तो बैठे हे मालिक, वो टुरा इंस्टा चलात बैठे हे साले। आ ना रे। क्या बता रे? अरे बाबा! तू फोटो खींच तो। हाँ। सेटिंग में भेजना हे फोटो। ये वो, ये वो करौंदा, ये वो, ले, सेटिंग में भेजे बर तैं फोटो खींचत हस मेर बैठ के। का बतावंव, चश्मा दे बे। का बतावंव मैं, एक झन हे ते हाल के हे, एक झन हकलात रहिथे, एक झन लेटात रहिथे। अरे नहीं तो, अब वो मेर का खड़े खड़े मोर मुंह ताकत हबे। जाव कंधा ल दबाव। अउ तैं रे जित्तू, काम ला जल्दी जल्दी चालू करवा, नहीं तो गोड़ हाथ ला तोड़ के बैठार दूं तुम्हार ला। 120 रुपया तो दे नहीं सकत हस मालिक, होते हैं। भैया। हाँ नोनी। मैं जात हूँ कॉलेज, बाय। हाँ, ले ठीक, आराम से जाबे, आई। हाँ भैया। हाँ। बाय, ठीक से जाबे, आई। चपको रे। मालिक, मालिक, एकदम अर्जेंट काम आगे मालिक। का अर्जेंट काम आगे बे? काम हे ना मालिक, काम। काम हे, काम, का बतावंव रे? ये रुक ना, ते मोरो काम हे रे। हाँ, चल। बे साले हो, का काम हे तुम्हें? ए, का? ऐसे सीधा खड़ा हो, काम हे, काम हे, गौदान दे मालिक, मोला एकदम इमरजेंसी काम हे, काम हे कहिके, हैं? एती तो काम बचे तेला कोन करही? करबो मालिक, पहले आन तो दे, एकदम अर्जेंट काम हे, सही में जाना जरूरी, अर्जेंट काम हे, का जाना जरूरी हे मालिक। हमीच मन करबो, हमरो काम होही, तोरो गोड़ हाथ हे। अरे अच्छा बात बोले, एकदम मस्त बात बोले हे। तोरो हाथ गोड़ उठावे, वो अपन काम ला कर लिही। अरे साले हकलात हस। क्या? हाँ, बताओ रे, ये मन साले मन मोर बातों नहीं माने। ये टुरा मन ला का बतावंव मैं, हाँ? अब हटाइस त बता नहीं देतिस, कुर्सी ल हटाए हंव मालिक के। अब ये हमर इतना दिन ले बुद्धि कहाँ रहिस रे? हाँ। इतना स्मार्ट दिखथे मालिक के बहिनी ह बे, माँ कसम। पान भाई गऊ। आज न छोड़ेंगे तुझे दम दमादम। दिल में है अरमान मेरे दम दमादम। दिल में है अरमान मेरा दम दमादम, दमादम। कइसे? एकन रुक नइ सकत रहे, रेंगत जात हवय। अरे बुधारू, पैदल चले में देख कितना अच्छा मजा आथे, पता है? हाँ, ये तो बोले रहेस ना आबे करके है, काबर रेंगत जात रहेस त? अरे पगला, रेंगत आए म ना बहुत बहुत एकदम दिल में सुकून मिलथे। अइसे का? ले चल, चले त। अबे चल तो बे, कोन टूरा हे देखथन। हाँ, ले चल, चल, देखे, चल देखबो, पल्सर में बैठार के लेके चल। एक तो रोज रोज बहाना करके आथंव बुधारू, अपन भैया कन कॉलेज जाथंव अइसे बोल के, अउ तैं ला के मोला तैं इही कती बैठा देथस खेत खार कती। अरे त डर्राथस काबर त? एकाध दिन भैया ह जानही ना, पता नहीं का होही। अरे त भैया डर्राथस, कहत लगे बुधारू डॉन। का? हम तोला सीधा साधा होही बोल के हम तोर कना मया करे रे। अरे कुसुम, रो झन, ओइसना कहे के मतलब ये नहीं, मैं वो वाला डॉन नो हों, गुंडा वाला डॉन नो हों। अरे इसने नाम चलथे मोर गांव में, जाने, तेन वाला डॉन कहत। चल बैठ, नहीं बोली तब एक कनिक में डर्रा जथस। एला तो हमन सेटिंग करबो ते का रे भाई, तो अलगे सेटिंग हे साले ला। अरे मोला लगिस कि मोर भैया ल तो तैं जानत हस। हाँ, तोर भैया जानत हंव, बहुत बड़े गुंडा हे तोर भैया ह। मोला लगिस ओइसनहा वाले होबे तैं ह। ओइसनहा नहीं हंव मैं। भई गे, चल मालिक ला जाके बताबो, भड़काबो, भड़काबो मालिक ला। चल, चल, चल। बुधारू, हाँ? अइसनहा हमर कब तक ले चलही? अरे जब तक चलत हे तब तक चलन दे न पगली, पर एक बात बताओं, आज इतना सुग्घर दिखत हे, एकदम बम स्मार्ट दिखत हे। बुधारू, एक दिन मोर भैया कना कहूँ बात करके देख ना तैं ह। भैया? भैया के तीर म जाहूँ, मोला भैया बना दिही, बड़े भैया। ए कुसुम, तैं का टेंशन लेथस? तोर भैया के तीर म जाहूँ ना, त एक के बार म पसंद करही, तैं का टेंशन लेथस निपोरी, त चिंता फिकर झन कर। चल, मैं तोला कॉलेज छोड़त हंव। चल, वो सोचत मत बइठे रहिथे। त तोर भैया एक के पइत म मान जही, चल तो पहले चल कॉलेज। मालिक, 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 मालिक। ओतका टाइम ले तैं कहाँ गे रहे बे? मालिक, मैं का बोलथे, वो दूसर गांव घूमे गे रहेंव। मम्मी पापा के संग म वो गांव के घूमे गे रहेंव मालिक। तोर दाई ददा नहीं जानत रहिस का रे? काम चलत हे तेन ला। मालिक, जरूरी काम रहिसे, तेखर सेती गे रहेंव मैं। कांधा ला दबा, कांधा ला। हाँ, हाँ, मालिक। बढ़िया दबा मालिक। ठीक से दबा, ठीक से। अते गला अनुसार। अरे साल ला नहीं बे। तुमन कइसे हांफत हवे? मालिक, मालिक, अगर तुम्हर घर में कोई अगला आदमी बुरी नजर डालही तब कइसे लगही? काकर एतेक हिम्मत आ गे रे, जे मोर घर में बुरी नजर डालही? छोटे मालकिन। छोटे मालकिन का बे? छोटे मालकिन के नाम ला जबान में ले से कोई। मालिक, मैं तो छोटे मालकिन के नाम ला सिर्फ जुबान बस में लाए रहेंव, अउ छोटे मालकिन ह ओती बर जाके कोन लड़का संग गुल खिलात हे तेला मैं नहीं जानंव। का बोले बे? एक बार फिर से बोल तो। मालिक, छोटे मालकिन ला देखेंव मालिक, ओसो बइठे। काकर साथ में देखे? बता। कइसे रे, छोटे मालकिन सेट होगे के काय घर में? ये तोर मरे बर हे का रे? चल बे, मैं देखत हंव, वो छोटे मालकिन, छोटे मालकिन बोलत हे। कइसना दिखथे वो हा? माँ कसम मालिक, वो एकदम करिया हे मालिक, वो हा। करिया हे? हाँ। त मोर जइसे गोरिया नहीं मिलिस बे सारे। हाँ, बता रहा साले कि मैं टेंशन में हाँ, तुमन ला कइसे गोरिया तुझे रे? एते बे, एते, एते, एते। हाँ मालिक, हाँ मालिक, मालिक, नाम ला बता, नाम ला। नाम हे ओखर बुधारू मालिक, अभी याद आइस मोला। गऊ, अभी याद आइस हे। साले बुधारू कतका हिम्मत, गाँव में मुंह देखल गए रहे बे। मार के नहीं गरिया देते तू मेरा। मालिक, मालिक, तोरे चलतान लोटा धर के गे रहेन मालिक, पेट गड़बड़ हो गई। साले हो, इधर तो मैं टेंशन में हूँ, तुमन पेट पिरात हे, लोटा धर के चल दे रहेन कहाथव। चला बे, बोला। दीवाना हवों मैं गोरी तोर नाम से। सुब्बा ले तैयार करवा ले, चल ना शॉपिंग करे जाबो। शॉपिंग करे ल जाए बर? त नहीं, सुब्बा ले तैयार होके बैठे हंव मैं। हाँ, त थोड़ा लेट म तैयार नइ होतेस गा? त तहीं कहे सुब्बा ले तैयार हो जाबे कहिके। अरे, त जानथस ना, मैं 4 घंटा पहिली तैयार करवाथंव। चल ओती बर, मैं रेडी हंव। ना जाबो ना, भाई ह अभी ओती गे हवय, सुबह के आए नइ हे, गाड़ी आही तभे जाबे, ट्रैक्टर में जाबे। देवर बाबू आगे, चल ओती बर। त नहीं दिखत नइ हो, आगे। तो हाँ ना, जात हंव। जल्दी चल। एक कन सइता नइ हे भाई एला। देखत हस कहाँ सुध म भुला हे। ए बुधारू। हाँ भैया। कहाँ भुला हे? ए, कहीं नहीं, कहीं नहीं। का होगे गा? कहाँ भुला हस ते? अरे, कहीं नहीं भैया। का होगे? त सुबह ले गाड़ी ल काबर लेगे? तोर भौजी ला लेके के जाना रहिसे शॉपिंग म। अरे भैया, वो दोस्त मन मिल गे रहिस, उकर साथ घूमे ल चल दे रहेंव। रात दिन तोर दोस्त यार रे, दोस्त यार, पढ़ लिख ले कहिथंव त मानत नहीं। अरे। हमन दूनों कोई काम करथन, तोला पढ़ा लिखावत हन, घूमत हस दोस्त यारी। भैया, कॉलेज डहर गे रहेंव गा, वही डहर ले ना घूमे ल चल दे रहेंव दोस्त। सब समझथंव बाबू, तोर बहाना ला। दे चाबी ला। नहीं भैया, एक बात बता भैया, कहाँ जात हव भौजी दूनों तुमन? अच्छे तो बोले हंव, शॉपिंग करवाहूँ, काय कर लूँ? का हे, जेब ह भरे के देख डरिस। अरे दादा रे, ये दे भैया, चाबी लगे हे, ले ले। हाँ, हाँ, जावा, ले। जावा। घर डाला देखबे, एती तेती मत जाबे। हाँ, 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 ठीक हे? हाँ, हाँ। मैं जावत हंव। हाँ, हाँ। रुक तो, रुक तो, तेल उल लगा के आवत हंव मैं, हाँ, तहाँ जाबो। होशियारी मत मार, जल्दी चल। अरे रुक ना, बाबा की तैयार होके बैठे हंव मैं। हाँ, चल भाई, बैठ, चल, चल। का बताओ रे मला, साले जे झन हे ते झन के बेहाल हे गा। अबे सोच बे, गाड़ी नइ चला सकत हस बे। गजब बेइज्जती है। मालिक तो सच म औकात नइ हे, जेन मेर पात रहिथस, तेन मेर गिरत रहिथस। ए दादा, अबे का खटखटा गाड़ी ला ले हस? ए, कुछ हाल के नइ हे। अबे, ओ मोर बबा जमाना गाड़ी हे, त खटखटा कहिथे तोला, खटखटा कइसे कहिथे? इतना बड़े औकात हे त मालिक ते हे, बबा जमाना के ला रखे दादा। जे झन नौकर हे, ते झन मोला खाली औकात नइ हे, औकात नइ हे। साले मन खाली औकातेच के बात करथे। सही म तोर औकात नइ हे मालिक, नइ तो बबा जमाना के गाड़ी ला अभी तक नइ लेते। अउ का बोलथे, नया गाड़ी नइ ले सकत रहे। कुछ हाल के नइ हे मालिक, औकात। मालिक, गाड़ी पंचर होगे अइसे लगत हे। एक काम कर ना मालिक, पेल दे ना। मैं पेलंव? हाँ, पेल ले मालिक, थोड़ा आगे म वो साइकिल, ये का बोलथे, ऑटो पार्ट्स होही ते म बनवाबो, चलो। चल, चल रे, चल। वो भोरहा होगे रहिसे मालिक। चल, चल। हाँ, चल। अरे मालिक, मालिक। हाँ, गाड़ी म भुला हव गा, ओती बर तो मैं हेल देखे हंव। ओ दिन छोटे मालकिन सो जेन लड़का बइठे रहिस ना, ओखर भैया भौजी मन आवत हे। तैं का कहेस? ओ टुरा के भैया भौजी आवत हे। भगवा उमन ला। तभे से कहे बे, उतर। मालिक, मालिक, जादा कांख मत, नइ पाट डरबे। का बता रे साले, तबे उदय छोड़ रहे हो, ओखर भैया भौजी रोकवा हे मेरा। चल मालिक, बइठ, मैं लेके जात हंव, चल। रोकवा कहात हंव, कहाँ लेके जाबे बे? अरे, आवत हे, वो दे, आथे, आथे। अच्छा। हाँ। सब गाड़ी ले में खड़ा कर, पंचर गाड़ी ले में खड़ा कर। अरे, बाप रे। कर रे। आओ, आओ। मालिक, तें नइ घुंडस ना, त मैं घुंडत हंव। हाँ। बुला दे मेरा। मालिक, मालिक, आथे वो। आथे। अरे, तुमन ह रोड ला अपन घर समझ ले हो का? हटा ए मेर ले। अभी आ रहा ना? हाँ, हाँ, अभी आ रहा। भुला गेस का अपन औकात ला? औकात ला नइ भुला हे मालिक, तैं भुला गे हस। ए रोड हे रोड, तोर घर के अंगना नो हे। ए, का कहिथे रे, अरे? मारो का मालिक, मारो का मालिक, मारो, मारो। ए ला, ओती देख। मालिक, मालिक, तोर घर के अंगना ए कहात हे। सो जन का मालिक? हाँ। हाँ, सो जाथे, सो जाथे। ए, साले मन पूरा पगला बना डरे। उठा बे। ए, तुंहर सुतक जगह हे। ए, उठा, साले, घर के अंगना हे, घर के अंगना हे। दिमाग खराब कर दे हे। सुतक जगह हे तुंहर। ए मालिक, वो घर के अंगना बोलिस त हमन सो गे। का चीज बारे में रुके हो, तेला बताओ तो। हाँ, हमन ओकर भैया धरे बर रुके हन। हाँ, त का करे हव तुमन ह? अरे, हमन भूल गे रहेन मालिक। भूल गे रहेन। हो गे रहिस मालिक। एतिया। मालिक, मालिक, मालिक। भैया ऊपर हाथ मत डाल, भौजी ऊपर हाथ डाल। जब घर के इज्जत ऊपर बात आथे ना, तब पता चलथे का होथे तेला। हाथ तो बांध रे, हाथ तो बांध रे, बांध रे हाथ तो। हाँ, लागे हो का तुमन ह पूरा? मालिक, ले ओला घसीट के ओती, चल। चल, ए, चल। छोड़ा भैया, हाथ पाँव जोड़त हँव, मोला छोड़ देवा। ले, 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 जल्दी ले। सोना चांदी चाहिए, तुमन ले लेवा, मोला छोड़ देवा भैया हो। सोना चांदी? अरे सोना चांदी नहीं चाहिए हमन ला। तोला अभी पता चल जाही। हाँ। अउ तैं कैसे आगे बे? अउ कोन धरे हे? ओ लड़का पकड़े हे। धर एला, चल ओती ले। धर ना बे, तो हुआ बे। छोड़ दो भैया। छोड़ दो, मोला छोड़ दो। ले गा रे। मालिक पानी नहीं देखे, चौके छोड़ दे मालिक ते। साले, जब देख खाली उहीच उहीच रात दिन गोठियाही। पागल हे तुहर मारे मैं आदत तो। पकड़ के ले गा रे। चल, चल, चल। छोड़ दो मोला। चल, चल, चल रे। चेता देबे तोर देवर ला। तोर बहिनी के आसपास भी नजर नहीं आना चाहिए। अभी तक के अउ देखबे, देखे नहीं हद्द ला दिखा दा हमें, हाँ। छोड़ा रे। का मालिक, अतना म थोड़ी ना छोड़बो। एकर हाथ ला तोड़ के ना कोलवी बना देबो तइसे। अरे वो हो जाए, वो हो जाए, छोड़ दे। चल, मैं मालिक अतना जल्दी कैसे छोड़ देबो? छोड़ ले। छोड़। छोड़। तोर अतका हिम्मत होगे मालिक कि मोर बाई ल इहाँ तक के घसीटत ले आए हस। भुला गेस का अपन औकात ला, हैं? भुला गेस? समझा दिए हँव तोर बाई ला, तुहूँ ल एक बार समझा देत हँव, समझ गे? आज के बाद ना, भाई, चेता देबे, आज के बाद मोर बहिनी के आसपास मोर नजर भी मत आही, समझ गे? ये तो देखे नहीं हँव, तेला देखा दूहूँ। भागे ले, भागत ही हम। मोर भाई ह बहुत सीधा हे। तोर भाई कतका सीधा हे, का सीधा हे, तेला हमन जानथन, तैं नहीं जानस, समझ गे? चेता के रखबे।